बेवफा तहरवा फा नरास आइल हो छोड़ दिहलू तू ता हमरा पास आइल हो धोखा मिलल हमरे नदानी बा लइका कहत के जा जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी बा जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी बा जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी बा ए सनमई करम तहरो लागे फौजी जवान के तरफ से आशीर्वाद मिलल। ई गाना सभे सुनले बा लेकिन ओरा सब जो नहीं सुनले ओकरो के एक लाइन मार दी। अदिति तू नहीं कुछ सुन ले हम कभी गौले भी नहीं की। एगो लड़का से प्रेम कैले बिया बाकी धमकी देती है वो लड़का के बियाह ठीक हो गइल बा तो धमकी आवती है कहती है का देखो तनी कैसे शादी तू करब देखो तानी कैसे शादी तू करब अरे दूसरा के कैसे मंगिया भरब इज्जत जे खूंटी टंगाई हो इज्जत जे खूंटी टंगाई हो दुपट्टा से फांसी लगल भी जहिया बारात तहर जाई हो धीरज भैया के तरफ से नीरज भैया के तरफ से फौजी जवान भैया के तरफ से और आज जिकरा माध्यम से हॉस्पिटल में मिलनी तो ओइजा तो अनेकों रोगी मिले ले लेकिन ओइजा भी उतने मान सम्मान और आज अपना घर पर बुला के इतना मान सम्मान हमरा के राजीव भैया देनी। राजीव भैया के जितना धन्यवाद कहीं उतना कम पाए। तानिया जी आज दूसरा के पीछे लागल बड़ू और हमरा के कइले पागल बड़ू के हमरा से प्यार अब चिन्हेलू ना यार ये सोची मन में हो खतर हैरानी बा जे करे से लोभ कइलू जे करे से लोभ कइलू ओ करे से परेशानी बा ये सनमई करम तहरो
हमार सौभाग्य बा हाँ जी अब बड़ी दिल से सौभाग्य भगवान के कृपा कि हमारे भौजाई के भी आगमन होता बाकी हम बुलाई ना ना वैसे से हम आशीर्वाद ले लेतनी भैया भाभी के जोड़ी बनो रहो अति सुंदर अब बाबा महेंद्र नाथ करी कि भैया भाभी के जोड़ी बनल बा हाँ जी तो देवरो संगे भौजाई के जोड़ी बनो रहो सही बात हमार बाबू हमार भतीजा तीनों भतीजा के खूब नारायण जी बना के राखी हाँ जी कि जैसे राजीव भैया नाम रोशन कैनी तो पिताजी के आगे के नाम रौरा सब बढ़ाई सही बात आहा हा दिल गइले रही जिंदगी में मगर लब के लोटरी में लुटा गई ये ज्योति ये ज्योति रोशनी ना तो तुरल बाड़ू जवना के खाती हो नाता तुरल बाड़ू जवना के खातिर हो तू मिली न तहरा गवना के राती हो उम्मीद तोहरा गावना के राती हो तोड़ी गोलू के दिल तहरा मिली न मंजिल तोरी बोल तहरा मिलिया संग दिल संग बुझ जनी अरे जानी बा जकरे से लभ कैलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम